ज्वजलपा, सकसित लसकुस दु। थौंया 141गू नेवाः म्हिगः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने दं वये धुन। थौं नेपाल संवत् 1144 पहेँला थ्व दशमी खः, अथे धइगु 2080 साल माघ महिनाया 6 गते सनिचरबार। थौंया 141गू नेवाः म्हिगःलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये नं दु। न्यंमि पासापिं, थ्व हे वंगु पोहेलागा तृतीया आइतबार खुन्हु नेपाल भाषाया नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह पुलांम्ह लोक गायक नाप कलाकार भृगुराम श्रेष्ठ गुइ छदँ फुनाः 92 दँ क्यनाच्वंबलय् मन्त। निवाः स्वाः न्ह्यः म्हं मफयाः अस्पताल भर्ना जुयादीम्ह वय्कः प्वाःया क्यान्सर ल्वचं मदुगु सीबुखँ दु। वय्कः थ्व हे पोहेलागा तृतीया अथे धइगु पौष मसान्त खुन्हु सनिलय् 5 ताः जुयाः 2 मिनेट वंकाः वीर अस्पतालय् मदुगु खः। वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मनंतुसें वय्कःयात भावपूर्ण श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। नापं थ्व ज्याझ्वलय् वःगु वय्कःप्रति श्रद्धाञ्जलि नं थन न्यने न्ह्यब्वयाच्वना। न्हापांगु श्रद्धाञ्जलि सुदय शिलाकार जुयागु दु। वय्कलं चाहिँ थुकथं च्वयादीगु दु। सदां थें सनिचरबार 141गू नेवाः म्हिगः नं पूवंक हे न्यनाः अतिकं न्ह्याइपुसे च्वन। सनिचरबार थुगु न्ह्याइपुक ज्याझ्वः न्यनागु कन्हय् खुन्हु आइतबार म्हं मफयाः येँ वीर अस्पतालय् वासः यायेत भर्ना जुयादीम्ह अतिकं हनेबहःम्ह जनगायक भृगुराम बाःया उसाँय् च्यूताः कयाः वय्कःयात नापलायेत वीर अस्पतालय् वना। अन जिपिं च्वंच्वं हे वय्कलं प्राण त्वःतादिल। नेपाल भाषा संगीत ख्यःया जहां थीगु छगः नगु स्वस्वं हे बुलुया वन। वंगु आइतबार सनिल धाःसा तसकं हे दुःख ताल म्हाइपु ताल। मदुम्ह जनगायक भृगुराम बाः सुखावती भुवनस बास लायेमा धकाः कामना यासें दुःखं कःपिं सकल छेँजःपिन्त दुःखया इलय् धैर्य यानाः नुगः तये फयेमा धकाः थुगु लोकंह्वाःगु ज्याझ्वःपाखें बिचाः हाय्काच्वना। अनिच्चा बत संखरा धकाः चाहिँ सुदय शिलाकार जुं थःगु चाहिँ श्रद्धाञ्जलि व्यक्त यानादिल। थथे योगेश वैद्य जुया चाहिँ श्रद्धाञ्जलि थुकथं दु। झी नेवाः संगीत ख्यःया अभिभावक सरह झीसं हनाम्ह जनगायक भृगुराम दाइ मदुगु दुःखद खबरं मर्माहत मजुइम्ह सु दइ? भजन, लोक, राष्ट्रप्रेम व आधुनिक म्ये झी चुकः, बहाः, त्वाःत्वाः, स्वनिगलय् न्यंकपनं थःगु मांभासं हालाः झी भाय् साहित्य व संगीतया संवर्धनय् समर्पित तिबः ल्वःमंके मफइगु भृगुराम दाइया दीर्घ योगदान हे वय्कःया अमरत्व खः। दिवंगत पुण्यात्माया चिरशान्तिया कामना सहित भावपूर्ण श्रद्धाञ्जलि, शोक सन्तप्त परिवारजनप्रति हार्दिक संवेदना। थथे निशा दिसार जुया चाहिँ श्रद्धाञ्जलि थुकथं दु। नेपाल भाषा सांगीतिक क्षेत्रका महारथी जनगायक श्रद्धेय भृगुराम श्रेष्ठ आज हामी बीच रहनुभएन, उहाँको स्वर्गमा बास होस्, हार्दिक श्रद्धाञ्जलि। थथे प्रेमध्वज प्रधान जुया वय्कःया नामं चाहिँ नि फेसबुकय् चाहिँ नि थुकथं चाहिँ नि श्रद्धाञ्जलि वयाच्वंगु दु। नेपाल भाषाका प्रख्यात जनगायक भृगुराम श्रेष्ठज्यू निधनप्रति हार्दिक श्रद्धाञ्जली अर्पण गर्दछौँ। प्रेमध्वज प्रधान परिवार तथा गोल्डन भ्वाइस प्रेमध्वज प्रधान स्मृति प्रतिष्ठान परिवार, बागबजार। थुकथं हे नेपाल भाषा पत्रिकाया चाहिँ नि फेसबुक पेजय् थुकथं वयाच्वंगु दु। झी नेवाः म्ये हालामि श्री भृगुराम श्रेष्ठ थौं सन्ध्या 6:45 ताके 92 दँय् वीर अस्पतालय् मन्त धकाः वय्कलं च्वयादीगु दु। अथे रमेश कपालीजुया श्रद्धाञ्जलि थुकथं दु। दक्वसिबय् न्हापां झीगु नुगलय् सदां नगु थिनाच्वं थें थिनाच्वंम्ह थ्व अनित्य संसारं जक तापानाः नं झीगु नसनसय् च्वंम्ह मदुम्ह जनगायक भृगुराम श्रेष्ठयात श्रद्धाया स्वां देछायाः श्रद्धाञ्जलि बियाच्वना। नापं थौं वय्कःप्रति श्रद्धा सुमन बिसें वय्कः हे जक म्ये न्यने तातुनाः मेगु लिपांगु सनिचरबार नापलाः भृगुराम श्रेष्ठया आत्मा वैकुण्ठ बास लायेमा धकाः हानं छकः कामना याना धकाः वय्कलं च्वयादी थें तुं चिरण मानन्धरजुं थुकथं च्वयादीगु दु। जनगायकं पिना थकूगु म्ये पुसा वय्कः मन्तसां छन्हु ह्वइतिनि। अवश्य व इलय् नेपाः मांया ख्वालय् न्हिलासू लुइतिनि, नेपाः सकलया थःथःगु जुइतिनि। वय्कःया छम्ह सकलिम्ह पासा दु, अथे धइगु वय्कःया छगू साइकल। थ्व हे वैशाखी भाःपा साइकलं वय्कःयात भजन यायेथाय् त्वःतीगु खः, वय्कलं झीत त्वःताछाल। शान्तराजया नुगलय् लुइ धुंकूगु जुइमाः, वइगु 141 ज्याझ्वः दिवंगत भृगुरामया नामय् गथे यानाः समर्पित याये धइगु खँय् मलूनिगु खःसा थुकिपाखे स्वया बिज्याये ला? थथे हे किरण खड्गीजुया चाहिँ नि श्रद्धाञ्जलि थुकथं दु। ज्वजलपा दाजु, झीम्ह अतिकं हनेबहःम्ह नांजाःम्ह गायक भृगुराम श्रेष्ठ बाःया सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यासें वय्कलं हे हालादीगु रागया म्ये नुगलय् धाःपति म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः चाहिँ नि वय्कलं नं श्रद्धाञ्जलि देछायादीगु जुल। थ्व श्रद्धाञ्जलि देछायादीपिं सकसित यक्व यक्व चाहिँ नि सुभाय् दु। नापं किरण खड्गीजुया चाहिँ नि इनापया म्ये नं झीसं चाहिँ नि थौंया ज्याझ्वलय् हाय्के। आः थनं लिपा चाहिँ नि मेमेगु ज्याझ्वः जुइ दकलय् लिपा वय्कःया चाहिँ नि म्ये तयाः चाहिँ नि झीसं ज्याझ्वः चाहिँ नि न्ह्याकेगु जुइ। वय्कःया गुण व वय्कःया योगदानयात हनाबना तयाः वय्कःया सलय् न्हापांगु म्ये हाय्के। थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें छन्हु ला सकलें सिनावनी मनि। पूर्व जन्मया सुख व दुःख लुमंके शक्ति मदु, लोकय् सुं मदु, सिना नं म्वाःपिं। कल्पनागु व्यर्थ जुल नं थुगु च्वलाय् जन्म जुया थें। थ्व म्ये च्वयातःम्ह दिव्यरत्न तुलाधर खः, संगीतकार मानकृष्ण वावा, गायककार भृगुराम श्रेष्ठ खः। न्यनादिसँ थौंया दकलय् न्हापांगु म्ये भृगुराम श्रेष्ठया सलय्। थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें छन्हु ला सकलें सिनावने मानि, छन्हु ला सकलें सिनावने मानि। थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें, थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें छन्हु ला सकलें सिनावने मानि, छन्हु ला सकलें सिनावने मानि, छन्हु ला सकलें सिनावने मानि, छन्हु ला सकलें सिनावने मानि। थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें। पूर्व जन्मया सुख व दुःख लुमंकेगु शक्ति मदु। पूर्व जन्मया सुख व दुःख लुमंकेगु शक्ति मदु। लोकय् सुं मदु सिना नं म्वाःपिं, लोकय् सुं मदु सिना नं म्वाःपिं, कल्पना यायेगु व्यर्थ जुल नं, कल्पना यायेगु व्यर्थ जुल नं। थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें। स्वर्ग व नरक धइगु गथे च्वं, अनुभवी सुं हे मखं। स्वर्ग व नरक धइगु गथे च्वं, अनुभवी सुं हे मखं। अय्‌सां लुमंके पाप व धर्म, अय्‌सां लुमंके पाप व धर्म, पाप त्वःता धर्म याये नं, पाप त्वःता धर्म याये नं। थुगु हे च्वलाय् जन्म जुया थें। झीसं खनाच्वना सी मत्यःतले सुख दुःखया भोग दु। झीसं खनाच्वना सीमत्यःतले सुख दुःखया भोग दु। शान्तिया लँपु निर्मल चित्त, शान्तिया लँपु निर्मल चित्त, दुसिल मनया अशान्ति जुल नं। दुसिल मनया अशान्ति जुल नं। थुगु हे झ्वलय् जन्म जुया थें, थुगु हे झ्वलय् जन्म जुया थें। न्यनादिल उखुन्हु तिनि मदयावंम्ह लोक गायक भृगुराम श्रेष्ठया सलय् छपु जीवन मृत्युया म्ये। म्ये धुंकाः सदां थें ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट व ज्याझ्वः सेयर यानादीपिनिगु नां व वय्कःपिनि कमेन्ट ब्वने। थ्व धुंकाः मदुम्ह गायक भृगुरामया बारे छता निता खँ नापं वय्कःया म्ये हाय्केगु जुइ। आः न्यनादिसँ वंगु ज्याझ्वः न्यनादीपिं, अले वय्कःपिन्सं छ्वयाहयागु स्टिकर छ्वयाहयादीपिनिगु नां। दकलय् न्हापां धर्मकृष्ण सिकर्मी, रमेश कपाली, दुवाल विजय, सुदेश शिलाकार, राजु सिक्राकार, रवि जोशी, महर्जन सिद्धि, रत्नमाया जोशी, नृपेन्द्र मास्के, गीता खड्गी, रवि जोशी, किरण खड्गी, रत्नमाया घोलु व हरिकृष्ण बिन्दुकार खः। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं जम्मा 25 म्ह दु। वय्कःपिं मध्ये अमरबहादुर डंगोल, राजवीर डंगोल, मदनराज श्रेष्ठ, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, जयप्रकाश शाक्य, सुशीला शाक्य, राकेश महर्जन, छतरराज बज्राचार्य, नरेश श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, सानु छोरी शाक्य, राजु बज्र, श्रवण अमात्य, नरेश यम श्रेष्ठ, सञ्जय शाक्य, मदनमान राजभण्डारी व रमेश कपाली खः। थुकी मध्ये सञ्जय शाक्यजुं खुगू ग्रुपय् व मदनमान राजभण्डारी स्वंगू ग्रुपय्, अले रमेश कपालीजुं जम्मा 24गू ग्रुपय् चाहिँ सेयर यानादीगु जुल। वय्कःपिं सकसित, छिकपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना दु। आः वंगु ज्याझ्वः न्यनाः वःगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु मानिक शाक्य, वय्कलं चाहिँ तारेमान ज्वजलपा दाइ, दिसिपुजाय् भ्वय् नयाच्वनाबलय् छःपिनिगु ज्याझ्वः न्यने ल्वःमनाच्वन का दाजु। मंगलबार खुन्हु न्यनाः तसकं न्ह्याइपु ताल, सुभाय् धकाः च्वयादिल। थथे प्रतिमा बज्राचार्यजुं ज्वजलपा दाइ धकाः च्वयादीगु दु। थथे लोकराज बज्राचार्यजुं जिगु म्ये न्हिल थें मन्हिल थें धाःगु थ्व नेवाः म्येज्वः कार्यक्रमपाखें हाय्का बिज्याःगुलिं शान्तराज शाक्यजुयात जिगु दुनुगलं थें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ च्वयादीगु थें तुं धर्मकृष्ण सिकर्मीजुं सांगीतिक निरन्तरताया निम्ति भिन्तुना धकाः च्वयादीगु दु। थथे कान्छाभाइ कोजुजुं झीगु थ्व नेवाः म्येज्वःया निरन्तरता अले उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाच्वना धकाः च्वयादीगु दु। थथे मदनमान राजभण्डारीजुं ज्वजलपा शान्तराजु, भिं सुथ, छिगु ज्याझ्वःया निरन्तरतायात यक्व यक्व नमन नापं सुभाय्। छिं मालखुवा दिसि बारे गाक्क हे जानकारी बियादिल, सुभाय्। आः सत्तिक न्ह्यःने वयाच्वंगु नेवाः नखः धइगु घ्यःचाकु संल्हु खः। खला थ्व नेवाःपिनिगु जक मखसे खँय्‌तय्‌गु माघे संक्रान्ति, थारुतय् माघी नं खः। अथे जूसां झी नेवाः जूगुलिं नेवाः हे खँ ल्हाये। उकिं घ्यःचाकु संल्हु खुन्हु घ्यःचाकु, तरुल, हाम्वः ग्वारा अले गनं गनं तःखा अले सन्ध्याखुन्हु नं तयाः कौला याइ। उकिसनं दथुइ दथुइ लिसं तये थें सुरु सुरुप नं याइ। अथे जूगुलिं सकल नेवाःपिन्त अथे हे यानाः संल्हु हनादिसँ बिज्याहुँ धकाः भिन्तुना देछायाच्वना, सुभाय्। खला, खगोल वैज्ञानिकतय्‌सं पुसय् 6 गते माघे संक्रान्ति क्यने धुंकूगु खँ धयाच्वंगु दु। अथे जूगुलिं लच्छि लथ्यानाः अथवा छगू महिना त्वःताः मिलय् याये माल धकाः हालाच्वंगु दु। तर वास्तवय् न्हापा प्रचण्ड प्रधानमन्त्री जूबलय् छगू महिना हटे यानाः क्यालेन्डर नापं पिहां वःगु खः, तर यक्वस्यां विरोध याःबलय् हानं पुलांगु हे क्यालेन्डर पित हल। उकिं झीथाय् छुं हे प्रगति जुइ मखु, न्ह्याबलें अहिजन अहिजन हे जक का। कमेन्ट भचा ताःहाकः जुल थें च्वं, क्षमा याना बिज्याहुँ धकाः वय्कलं च्वयादिल। अले छत्रराज बज्राचार्यजुं शान्तराज दाजु ज्वजलपा, भिं सुथ, सकलसित नापं आः वइगु घ्यःचाकु संल्हुया लसताय् घ्यःचाकुया सवालं सकसिया स्वस्थ जुयाः ताःआयु जुइमा धकाः च्वयादीगु दु। थथे अमृतरत्न शाक्यजुं ज्वजलपा, ज्याझ्वःया लिपतय् जूसां जिगु रचना व लय्‌या न्हूगु म्ये थ्वय्कादिल, छितः आपालं सुभाय् दु। लोकराज बज्राचार्यजुं हालादीगु थुगु म्ये युट्युबय् स्वयाः वय्कःयात हःपाः बियादी फइ। थ्व वय्कःया न्हापांगु कुतः खः। लिंक न्हिल थें मन्हिल थें युट्युबय् दु धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ लिंक नं छ्वयाहयादीगु दु। थथे रत्नमाया जोशीजुं हनेबहःम्ह प्ले स्टेसन धकाः च्वयादीगु दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, ज्याझ्वःया लागि छःपिन्त यक्व यक्व सुभाय् धयादी थें तुं धनेश रञ्जितकारजुं भिन्तुना बियादीगु दु। अले रूपकुमार शाक्यजुं सुभाय् पासा शान्तराजु धकाः धयाः चाकु दय्केगु पति छगू अन भिडियो नं वय्कलं छ्वयाहयादीगु जुयाच्वन। अले नृपेन्द्र मास्केजुं तारेमां भगवान शरण भिं बहनी बांलाक नेपाल भाषाय् म्ये न्यनेदत, सुभाय् धकाः धयादिल। आनन्द मोहन रञ्जितजुं थौं द्वादशी मखु द्वितीय खः, नमस्कार शान्तराजजी धकाः च्वयादी थें तुं रमेश कपालीजुं नं थौं द्वादशी मखु धाइ, पहिला थ्व द्वितीय धकाः धयादिल। थ्वया न्हापा नं छकः चाहिँ द्वन। थ्व कार्यक्रम प्रस्तुतता चाहिँ सँ चाहिँ भ्वइस्वने धुंकूगु जुयाः चाहिँ छकः छकः पतिं द्वंके, थुकियात झी चाहिँ हुसुदण्ड धायेगु चलन दु ला। गल्ती कुलादीगुलिं सुभाय् जक। थथे सजनी महर्जनजुं दाइ कःसि निभाः भ्वापां सांगीतिक म्ये न्यने दत धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ धयादीगुलिं जितः नं लय्ताः व लसताय् वल। थथे पुष्प श्रेष्ठजुं सुभाय् धयादिल। स्वयम्भू डी तुलाधरजुं खगोल विज्ञान अनुसार दक्वसिबय् ताःहाकःगु चावः सूर्यद्यः उत्तरायण वनीगु दिं थुगुसी डिसेम्बर 22 तारिखय् लात। 24 दिन फरक गय् जुयाः जूगु ला, झीसं घ्यःचाकु संल्हू 15 जनवरी खुन्हु नं धाइ, यःमरि पुन्हि खुन्हु ताःहाकःगु चा नं धाइ, सीके दःसा ज्यू धकाः वय्कलं च्वयादिल। रमेश कपालीजुं थुकथं च्वयादीगु दु, झीगु पूर्वीय कथन कथं स्वयेगु खःसा यःमरि पुन्हि हे दक्वसिबय् ताःहाकःगु चावः चिके हाकःगु न्हय्गू दिं खः। थ्व 22 डिसेम्बर पाश्चात्य कथं खयेपु व झीसं मस्यू, अमिसं सीमाः। अले दक्वसिबय् चिकुगु दिं धकाः दिसिपुजा खुन्हुयात कायेगु यानाच्वंगु दु, गुखुन्हु मेगु दिं स्वयाः चिकु हि धकाः वय्कलं चाहिँ च्वयादीगु जुल। आरकेटी थापाजुं ज्वजलपा भिं सुथ गुरुजु धकाः च्वयादीगु दु। थथे राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादीगु दु। थथे अर्पणा प्रधानजुं महत्त्वपूर्ण खँ कनादिल, सुभाय् धयादी थें तुं सुशीला शाक्यजुं मनया सिचुसे च्वंगु म्ये न्यनाः आहा धकाः च्वयादिल। अले जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा भगवान शरण तारेमां शान्तराज दाइ। शान्तराज दाइयागु ज्याझ्वः झन झन हे चकना वयाच्वंगु दु। ई ब्यःया वर्णन, ईयात ल्वःगु म्ये यानाः यक्व हे ज्ञान गुणया खँ सिल। आः थौंकन्हय् यक्व एफएम रेडियोया ज्याझ्वःत दु। म्ये हाय्केबलय् म्ये च्वमि, म्ये लय्‌तःमि, हाःमिपिनिगु नां काइ मखु, तर छःपिनिगु ज्याझ्वलय् वय्‌कःपिनिगु नां नं न्ह्यब्वइगु जुयाः तसकं न्ह्यइपुसे च्वं। वय्‌कःपिन्त छगू हौसला जूवंगु दु, न्यंपिन्सं नं वय्‌कःपिनिगु नां सिल। बांलाःगु पक्षया ज्याझ्वः खः, छःपिनिगु थ्व ज्याझ्वः निरन्तर न्ह्यानाच्वने फयेमा, जय नेवाः ज्याझ्वः धकाः वय्‌कलं च्वयादी थें तुं दकलय् लिपांगु चाहिँ नि छगू कमेन्ट वःगु दु, ब्रह्मदेव श्रेष्ठजु। मदिक्क न्ह्याका वइच्वंगु ज्याझ्वःया न्हापांगु म्ये भाजु रमेश कपालीजुया इनापय् हनेबहःम्ह भाजु मदनकृष्ण श्रेष्ठया सलय् पुलांगु म्ये व दकलय् लिपांगु म्ये लोकराज बज्राचार्य सलय् थ्वःगु म्ये हाय्‌काः क्वचाःगु नेवाः म्ये झ्वः 140 क्वचाय्‌क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् दकलय् न्हापां पृष्ठभूमिलय् उखें थुखें खँ कनेगु झ्वलय् यक्व चिकुगु ला अर्थात् महिना थिंलाया बारे, चन्द्रमास कथं हना वइच्वंगु थीथी संल्हूया बारे, अले दिसिपुजाया बारे या व्याख्यानं छःपिनिगु प्रस्तुति यक्व हे च्वछाये बहःजू। अथे हे विक्रम सम्वत 1990 सालया भुखाय्‌लय् स्वनिगलय् 4296, देय् न्यंक 8519 मनूत सीगु खँ व भुखाय्‌या बारे ब्रह्म शमशेरया सफुती उल्लेख जूगु खँया प्रस्तुति नं यक्व हे जानकारीमूलक दु। नापं व भुखाय् नापं स्वापू दुगु भाजु लक्ष्मण महर्जन सलय् थ्वःगु बिरहं पहः वःगु म्ये जितः तसकं यःताल। कमेन्ट यायेगु झ्वलय् नांजाःम्ह म्ये हालामि मोहम्मद रफी व नांजाःम्ह हिरो दिलीप कुमारया बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स नं न्यनेबलय् न्ह्यइपुसे च्वं। अथे हे ज्याझ्वलय् थ्वःगु फुक्क म्ये बां हे लाः, उकी मध्ये भाजु मदन कृष्ण श्रेष्ठया सलय् निपु म्ये, सत्यनारायण राजभण्डारीया सलय् थ्वःगु म्ये, उजं शाक्य स्वां स्वयाः छ हे लुमना वल, भाजु किरण खड्गीया इनापय् थ्वःगु जागरण म्ये बुलुंनु बुलुंनु रे पासा, लोकराज बज्राचार्यया सलय् थ्वःगु न्हिला थें मन्हिला थें छंगु पहः धाःगु म्ये नं जितः तसकं बांलाः ताल। बाकी कमेन्ट नेवाः समुदायया हनेबहःम्ह अले लोकंह्वाःम्ह भाजु भृगुरामया नामय् बिचाः हाय्‌काः थःगु बिचाः प्वंकाः कमेन्ट यानादीम्ह रमेश कपालजु नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्‌के धकाः चाहिँ ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादीगु जुल। थौंयात कमेन्ट थन हे क्वचाल। कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। आः भृगुरामया सलय् म्ये न्यनादिसँ। म्ये धुंकाः वय्‌कःया बारे छता निता खँ ल्हायेगु जुइ। भृगुराम धाल कि झीगु न्हापा त्वाःत्वालय् जुइगु संगीत सम्मेलनय् दं वइम्ह ग्वारामारा चिनाः तःधिसे च्वंम्ह गायक लुमंसे वये धुंकी। वय्‌कलं उबलय् दबुलिइ हालीगु म्ये धइगु जनचेतना व उबलय्‌या व्यवस्थाया माथं मवंगु व्यवस्थायात म्ये हालाः ध्याकेगु खः। उबलय् अथे हालीगु म्ये मध्ये छपु, गां हे न्ह्यलं मचाय्‌कं नेपाल गय् दनि, गां हे व कुञ्ज पासा नेपाल मां च्वनीगु, मामं थज्याःगु माया गबलय् दु वं मयाःगु, थः सी फु तर नकी वं गुबलय् दु झीत स्याःगु। थ्व म्येया च्वमि सु धइगु म्येगः स्वयेबलय् दुर्गालाल श्रेष्ठ धकाः धाये फु, तर थ्व म्ये चाकलय् थ्व म्येया धलः नं मरु, लय् चिनातःम्हय्‌सिगु नां नं मरु, अथे हालातःम्हय्‌सिगु नां नं मरु। अथेसां चिनातःगु म्येगः हालातःगु सलं झीसं मिखा तिसिनाः धाये फु, दुर्गालालया रचना भृगुरामया सः धकाः। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। गां हे न्ह्यलं मचाय्‌कं नेपाल गय् दनीगु। गां हे व कुञ्ज पासा, नेपालमा च्वनीगु गां हे न्ह्यलं मचाय्कं, नेपाल गय् दनीगु गां हे व कुञ्ज पासा, नेपालमा च्वनीगु गां हे न्ह्यलं मचाय्कं। मांम्ह थज्याःगु माया गबलय् दु वंम्हयागु, थः सीफु तर नकें वं गबलय् दु झीत स्याःगु। मांम्ह थज्याःगु माया गबलय् दु वंम्हयागु, थः सीफु तर नकें वं गबलय् दु झीत स्याःगु। का मस्त सय्‌कि छिमिसं, का मस्त सय्‌कि छिमिसं, थः देश भिंके फय्‌कि। थन झीत थय् धकाः वं छ्वइहःगु नां लुमंकि। गां हे न्ह्यलं मचाय्कं, नेपाल गय् दनीगु गां हे व कुञ्ज पासा, नेपालमा च्वनीगु। झीसं मसःगु सेवं ल्वःमंके वइत ज्यू ला? झी वइ धकाः लँपुइसं च्वनाच्वंगु दैव स्यू ला? झीसं मसःगु सेवं ल्वःमंके वइत ज्यू ला? झी वइ धकाः लँपुइसं च्वनाच्वंगु दैव स्यू ला? अन धैंपतिं न्हिनय् हे, अन धैंपतिं न्हिनय् हे, चाय्‌कं हि थागु त्वंकाः झी यःम्ह मां दुगामय् ख्वइच्वंगु झी लुमंका। गां हे न्ह्यलं मचाय्‌कं, नेपाल गय् दनिगु। गां हे कुञ्जपासा नेपालमा च्वनीगु। थय् च्वंक वइत अन्या जू धइगु सीक सीकं थन झुल हे दुसां गय् न्ह्यः वय्के फइगु झीसं। थय् च्वंक वइत अन्या जू धइगु सीक सीकं थन झुल हे दुसां गय् न्ह्यः वय्के फइगु झीसं। मां धइम्ह झीत यःसा, मां धइम्ह झीत यःसा, छुं भक्ति भाव दःसा, वं फ्वंबलय् तुबिमा झी वइगु हे हि खःसा, गां हे न्ह्यलं मचाय्कं नेपाल गय् दनिगु। गां हे व कुञ्जपासा नेपालमा च्वनीगु। गां हे न्ह्यलं मचाय्कं नेपाल गय् दनिगु। गां हे व कुञ्जपासा नेपालमा च्वनीगु। गां हे न्ह्यलं मचाय्कं, गां हे न्ह्यलं मचाय्कं नेपाल गय् दनिगु। म्ये धुंकाः भृगुरामया बारे बचा हाकःगु म्हसीका ब्वने। छम्ह ज्वः हे मदुम्ह कलाया धनी कथं सकसिनं म्हस्यूम्ह भाजु गुम्ह छगू इलय् संगीत ख्यः धायेबा संगीतया दबू अथवा वय्कःयात नासं द्यः थें याये वया। वय्कः मदुगु गुगुं नं ज्याझ्वः न्यँकुमि व स्वकुमिपिन्सं नासं हे मदुगु ज्याझ्वः थें ताय्के वया। मचांनिसें थःगु सःया चमत्कार क्यना वयाच्वंम्ह वय्कलं म्ये हालेगु जक मखु, अभिनय, निर्देशन, प्याखं हुलेगु व स्यनीगु नं उलि हे हिसि दय्क व नासं दय्क याये फु। रामशेखरया स्वर्ग नर्क प्याखनय् वय्कलं यमराजया भूमिका म्हितादीगु स्वयादीपिन्सं वय्कःया अभिनययात आःतक नं लुमंकातःगु दयेमाः। थज्याःगु हे थीथी प्रतिभा दुम्ह वय्कः खः भृगुराम श्रेष्ठ। वय्कः नेपाल सम्बत 1053 कार्तिक शुक्ल अष्टमी खुन्हु येँ न्हाय्कं त्वाःया तुं बहालय् अबु आशाराम श्रेष्ठ व मां साननानी श्रेष्ठया क्वखं बूम्ह खः। विक्रम सम्वत 2002 सालय् वय्कः 12 दँ तिनि दुगु इलय् येँया तियोर त्वालय् क्यंगु छगू दबू प्याखनय् जगतय् मांया गुण अति भारी बोलया म्ये हालाः थःगु सांगीतिक यात्राय् न्ह्याकादिल। उगु हे दँय् नारायणहिटी लाय्कूया दबुलिइ प्याखं ल्हुयाः म्ये हाःबलय् उबलय् जुजु त्रिभुवनं लय्तायाः 15 तका वहःया पाय्म्ह सिरपाः ब्यूगु खँ वय्कःया लिपा थ्यंक लुमं। विक्रम सम्वत 2028 सालपाखे रत्न रेकर्डिङय् द्यःयात सिन्हय् स्वां व दीपतारा ताम्राकार लिसे थौं वइ ला कन्हय् वइ ला रेकर्ड जुल। थ्व म्ये वय्कःया न्हापां रेकर्ड जूगु म्ये खः। आः व हे थौं वइ ला कन्हय् वइ ला म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये उबलय् तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। थ्व म्ये आः नं उलि हे मनूतय्सं यय्कूनि। थुकथं थ्व सदाबहार म्ये नं जुल। थ्व म्येया च्वमि व हाःमि थसिकथं दुर्गालाल, भृगुराम व दीपतारा ताम्राकार खः। तर संगीतकार सु धइगु च्वयातःगु मदु, लोकलय् धकाः च्वयातल। न्यनादिसँ, थौं वइला कन्हय् वइला ताला फुनाः क्यन चिकुला। थौं वइला कन्हय् वइला, ताला क्यन फुना चिकुला। थौं वइला कन्हय् वइला, ताला क्यन फुना चिकुला। मफु मय्जु पिया च्वने आला, आशा जक वइला वइला, माया मदुला। लः बिया वय्कागु त्वाः जिं फये मदुला। मां अबुया यःम्ह, दतं फतं जि हे छम्ह। मां अबुया यःम्ह, दतं फतं जि हे छम्ह। वा छता धयादी मते, नापलाये माःसा झासँ दाइचा, ख्यालय् च्वंच्वं नि। अबुया सुया दाइचा, जि जक मन च्वंला। साया घाः क्वखं मस्यू, जिगु जक छं गथे सीगु। साया घाः क्वखं मस्यू, जिगु जक छं गथे सीगु। निसिं थन न्ह्याप्यू वय्त, आलुबय् पिवा च्वंसे मदु, छं छु खँ ल्हाना। थःगु घाः थःम्हं जक स्यू, जिगु छेँया खँ छिं मस्यू। थःगु घाः थःम्हं जक स्यू, जिगु छेँया खँ छिं मस्यू। बरु कन्हय् त्वनी मखु ला, गःचा हुले थें वय्का दाइचा, ज्यू ला मज्यू ला। ल्वहंहिति वहःहिति, ल्वहंहिति नं हिति हे मखु ला। ल्वहंहिति वहःहिति, ल्वहंहिति नं हिति हे मखु ला। नापलाना बाय्गु स्वये ला, तस्बिर जक स्वां ज्यू धया मय्जु, उलि नं मथू ला। पशुपति गुह्येश्वरी, छिं सना दर्शन मजिल। पशुपति गुह्येश्वरी, छिं सना दर्शन मजिल। मनलिसा तस्बिर दैन, भ्वंया तस्बिर माला दाइसा, उइला मजुला। लः बिया वय्कागु त्वाः जिं फये मदइला। अबुया सुया दाइसा, जि जक मन च्वंला, दाइसा, जि जक मन च्वंला। ताला फुनाः क्यन चिकुला, यःमरि पुन्हि धुंकाः चिकुला घ्यःचाकु स्वंगू नं वने धुंकल। न्हापा जूसा ख्वप खुयाच्वनीगु पलि, कःसिमलय् पुगुनाच्वनीगु ई खः थ्व। आः इलं मू पुले धुंकल। आः हानं मदया वंम्ह भृगुराम श्रेष्ठया खँ स्वाके। विक्रम सम्वत 2022 सालय् पञ्च सरकारं रेडियो नेपालं नेपाल भाषाया समाचार लिकाल। गंगालाल श्रेष्ठ, धर्मभक्त माथेमा, शुक्रराज शास्त्री लगायत मेपिं नेवाःतय्सं ज्यान पाना हःगु प्रजातन्त्र ल्यूल्यू वःगु रेडियो नेपालया नेपाल भाषाया समाचार लिकाःगुलिं नेवाःतय् नुगलय् स्यात। इमिसं विरोध कथं सञ्चरबारपत्तिं त्वाःत्वालय् वनाः साहित्य सम्मेलन यानाः थःपिनिगु असन्तोष प्वंकल। व हे असन्तोष कथं न्ह्याःगु भाषिक आन्दोलनय् विक्रम सम्वत 2022 सालय् न्ह्याःगु ज्याझ्वलय् वय्कलं छगू हे ज्याझ्वः त्वःमफिक म्ये हालाः बुति कयादिल। अभिनय ख्यलय् नं तसकं स्यलाःम्ह भृगुरामजुं आपालं छधाः प्याखं, पूधाः प्याखं, ख्यालः नापं संकिपालय् नं म्हितादीगु दु। नेपाल भाषाया न्हापांगु सिलु संकिपाय् नं वय्कःया बचा हाकःगु भूमिका नाप छपु म्ये नं वय्कलं सः बियादीगु दु। 2016 सालय् उद्घाटन छधाः प्याखं व त्याग नांगु मचा प्याखं, ग्राम्य जीवन पश्चाताप प्याखनय् नं हिरो जुयाः म्हितादिल। थथे विक्रम सम्वत 2017 सालय् सांस्कृतिक विकास समितिपाखें सापार व येँयाः पुन्हिबलय् क्यंगु प्याखनय् रणबहादुर शाहया भूमिका म्हितादीबलय् वय्कःया अभिनययात कयाः छतां बय् सिरपाः नं ब्यूगु खः। थ्व खँ दिकाः आः हानं छपु म्ये न्यने। झीगु भाषा मन्त धाःसा गय् थ्व नेपाः झीगु जुइ, थःगु देय् परदेश जुइकाः म्वायेगु हे नं सीगु जुइ। रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ, संगीतकार मदये धुंकूम्ह श्यामबहादुर थापा, अले गायककार भृगुराम श्रेष्ठ। झीगु भाषा मन्त धाःसा गय् थ्व नेपाः झीगु जुइ। थःगु देय् परदेश जुइकाः म्वायेगु हे नं सीगु जुइ। नुगःया हिबुलागु सःम्ह तुं तिनि ज्वइगु खः। खः व हे खः मांम्ह भाषा, गुगु कि आत्मा झीगु खः। थौं थ्व हे भाय् मन्त धायेवं झी अहोगय् जुइगु जुइ। झी दुसां भ्वंया मनू थें झीत झी हे व्यंग जुइ। थःगु देय् परदेश जुइका म्वायेगु हे नं सीगु जुइ। झीगु भाषा मन्त धाःसा गय् थ्व नेपाः झीगु जुइ। जुगलिसें जातीय जीवन गुगु लँपुं थन न्ह्यावनी। खः व संस्कृति झी सिनानं झीगु हे भाषाय् ल्यनी। भाय् मदयेवं मन्त संस्कृति गय् थ्व देय् अले झीगु जुइ। झीगु जीवन हे मन्ह्यायेवं झी अहोगय् जुइगु जुइ। थःगु देय् परदेश जुइका म्वायेगु हे नं सीगु जुइ। झीगु भाषा मन्त धाःसा गय् थ्व नेपाः झीगु जुइ। दुःख जुइ ख्वय् मास्ति वइ, तर भाय् बिना झी ख्वयेगु गय्। सुख जूसां भाव दुनिया भाय् बिना पिने ब्वयेगु गय्। भाय् मदयेवं अहह जीवन झीगु गय् जक जुइगु जुइ। सिनं म्वाये थें झीत सासः ल्हायेत हे नं कष्ट जुइ। थःगु देय् परदेश जुइका म्वायेगु हे नं सीगु जुइ। झीगु भाषा मन्त धाःसा गय् थ्व नेपाः झीगु जुइ। खय् भाषाय् उलि प्याखं मदु खनी मदुनिबलय् वय्कलं यक्व नेवाः प्याखनय् म्हितादिल। उबलय् नेवाः प्याखं क्यनीगु थाय् धइगु नाचघर नं खः। अन वय्कलं गुलि प्याखनय् म्हितादिल धइगु ल्याःचाः मदुगु वय्कःया धापू दु। वय्कलं माइतीघर प्याखनय् नं प्याखं हुलादी थें हिजो आज भोलि प्याखनय् नं गामय् च्वंम्हय्सिया भूमिका म्हितादीगु खः। सिलु नाप राजमति प्याखं ला खँ हे ल्हाये म्वाःल। वय्कलं दक्व धइथें नेवाः म्ये हालादिल। वय्कःया सलय् खय् भाय्‌या म्ये दुगु झीसं मस्यू। अथे ला वय्कः पञ्चायत सरकारयापाखें सोभियत रुसय् वंबलय् अन रसियन भाषां नं म्ये हालादीगु खँ वय्कलं कनादी। नेवाःत न्हापांनिसें प्याखं साहित्यय् च्वन्ह्याःपिं जुयाः मल्लकालय् जक मखु, शाहकाल, राणाकालय् नं इमिसं त्वाःत्वालय् दबू दय्काः जातक, अवदान कथाया प्याखं क्यना वयाच्वंगु खः। अज्याःगु प्याखं स्वये दुगु समाजय् ब्वलंपिं नेवाःत थःपिन्सं नं प्याखं च्वयाः स्यनाः नं क्यना वयाच्वंगु इतिहास दु। अझ पञ्चायत कालय् पञ्च सरकारया मयःगु नेवाः भासं प्याखं ख्यालः च्वयाः सभागृहलय् क्यनेगु यात। अथे क्यनेगु प्याखनय् वय्कलं निर्देशन यायेगु यानादिल। नेपाल सम्बत 1096 सालय् मुनासःया ग्वसालय् जुइगु ख्यालः कासाय् वय्कःया निर्देशन क्यंगु वा वल फय् वल प्याखनय् वय्कःया निर्देशन सर्वोत्कृष्ट जुयाः सिरपाः नं प्राप्त जुल। थथे वय्कलं मेमेथाय् नं तःगु मछि सिरपाः त्याकादीगु दु। गथे कि नेपाल सम्बत 1096 सालय् मरुत्वालय् क्यंगु ख्यालःखय् न्हाप, नेपाल सम्बत 1097 सालय् जूगु स्वाः पुचःया ग्वसालय् जूगु छधाः प्याखनय् न्हाप, नेपाल सम्बत 1107 सालय् पब्लिक युथ क्याम्पसं क्यंगु प्याखनय् दकलय् बांलाःम्ह निर्देशक कथं नं सिरपाः प्राप्त जुल। आः नं वय्कःया सलय् छपु म्ये न्यने, दार्शनिक म्ये न्यनादिसँ, मायाजाल थ्व संसार, जिन्दगीया मदु भर। मायाजाल थ्व संसार, जिन्दगीया मदु भर। हाय हाय जीवन सपना समान। हाय हाय जीवन सपना समान। हाय हाय। गन वया छिपिं थन, वनेमानि हानं गन? गन वया जिपिं थन, वनेमानि हानं गन? थ्व खँ झीसं सीके मफु, रहस्य हे सुलाच्वन। हाय हाय जीवन सपना समान। हाय हाय। गुलि सुसाःकुसाः याना ल्याय्म्हल्यासे याजोबन। गुलि सुसाःकुसाः याना ल्याय्म्हल्यासे याजोबन। न्ह्याक्व सुसाःकुसाः याःसां बुराबुरि जुयावन। हाय हाय जीवन सपना समान। हाय हाय। विज्ञान। वैद्य डाक्टर केहेँ नं जुया, रोगं कया अति ज्ञान। वैद्य डाक्टर केहेँ नं जुया, न्ह्याक्व बिचाः सञ्चय याःसां छन्हु यंकी कालं लुया। हाय हाय जीवन सपना समान। हाय हाय। सांगीतिक क्षेत्र व सांस्कृतिक क्षेत्र धाल कि लिचिले मफुम्ह वय्कः थःगु मांभाय् ज्याझ्वः धाल कि नं उलि हे मन क्वसाःम्ह खः। हेटौँडा सांस्कृतिक पुचःया नायः जुयाः अन थीथी ज्याझ्वःत यानादिल। मकवानपुरय् त्यःछिं त्यः फ्वनेगु, होली म्हितेगु व दबू प्याखं क्यनेगु आदि ज्याझ्वः नं यानाः अन च्वंपिन्त थःपिनि संस्कृतिप्रति आकर्षण यानादिल। थथे अन महाकवि सिद्धिदास महाजुया जन्मदिन याकेगु, नेपाल संवत्‌या न्हूदँ ज्याझ्वः यायेगु नापं बागलुङ, हेटौँडा, धरान, नारायणघाट, वीरगञ्ज आदि यक्व थासय् नेवाः ज्याझ्वःत यात। नेवाःतय् त्वाःत्वालय्, बाहाः बहालय्, द्यः देगलय्, फल्चाय् भजन यायेगु चलन दुगुलिं इपिं संगीतं प्रभावित जुयाच्वनी। थ्व हे कथं इपिं छुं न छुं कथं संगीतय् आकर्षण जुयाच्वनी। थ्व हे कारणं यानाः उबलय् नेवाःत नेपाःया हे एक नम्बरया संगीतकर्मी जुयाः पिहां वल। गथे कि नातिकाजी, फतेमान, नारायण गोपाल नाप मेमेपिं नं त्वालय् भजन यायां गायक संगीतकार जूपिं खः। थथे भृगुराम नं मचाबलय् बौया ल्हाः ज्वनाः भजनय् वनेगु, भजन हालेगु ज्यां हे संगीत ख्यलय् लाः वःगुलिं थः बौ व भजनयात थःगु प्रेरणा कथं कयादी। वय्कलं जीवनया उत्तरार्धय् नं भजन हालेगु ज्या त्वःफिकादीगु मदु। वय्कलं धयादी कथं मनय् चितासू मन्ति गनं एकान्तय् वनाः थःगु मनया दुःख प्वंकाः म्ये हालेगु यायेगु धइगु नं वय्कलं छगू अन्तर्वार्ताय् कनादीगु लुमं। आः छपु म्ये न्यने। हिकु हिकु लंकाः ख्वये जि मसः, नुगः व्यथा जिं प्वंके मसः। च्वयातःम्ह विष्णुहरि परदेशी, लय् सिद्धिरत्न स्थापित, अले हालातःम्ह व हे मदुम्ह भृगुराम श्रेष्ठ। हिकु हिकु लंकाः ख्वये जि मसः, नुगः व्यथा जिं प्वंके मसः। हिकु हिकु लंकाः ख्वये जि मसः, नुगः व्यथा जिं प्वंके मसः। हिकु हिकु लंकाः ख्वये जि मसः। दुदुने नुगलय् गुलिखे घाःपाः, क्यने मफु चाय्‌क थापा। दुदुने नुगलय् गुलिखे घाःपाः, क्यने मफु चाय्‌क थापा। असह्य पीडा सतयात नं, असह्य पीडा सतयात नं, मनया घाः जिं प्वंके मसः। मनया घाः जिं प्वंके मसः। हिकु हिकु लंकाः ख्वये जि मसः, नुगः व्यथा गुलि जक स्वये जिं प्याखन जगया, झन हे मछिं देथानुगःया। गुलि जक स्वये जिं प्याखन जगया, झन हे मछिं देथानुगःया। विरहया मि हुरुहुरु छ्वःसां, विरहया मि हुरुहुरु छ्वःसां, सुयाके ग्वाहालि फ्वने मसः। सुयाके ग्वाहालि फ्वने मसः। हिकु हिकु लंका ख्वये जि मसः। नुगः बेथा जिं प्वंके मसः। हिकु हिकु लंका, हिकु हिकु लंका, हिकु हिकु लंका ख्वये जि मसः। भृगुरामं छकः सार्वजनिक थासय् धयादीगु जुयाच्वन, नेवाः भाय् म्ये जक जूसा जि सागलय् दनाः नं म्ये हालेत तयार। थ्व खँपुं वय्कःयाके थःगु भाषा, थःगु म्येय् गुलि माया मोह दु धइगु स्पष्ट याः। वय्कःया सांगीतिक योगदानयात कदर यानाः नेपाल सम्बत 1119 सालय् वज्र सिरपाः, नेपाल सम्बत 1160 सालय् करुणाकर सिरपाः नापं थथे चित्तधर सिरपाः व नेपाल सम्बत 1135 सालय् धान्यहिरा सिरपालं नं सम्मान याये धुंकूगु दु। गायक कलाकारतय् थःथःगु पहः दइ। दबुलिइ दनाः म्ये हालीबलय् गुलिं गथे दनी, गुलिं गथे च्वनी, गुलिं गुखि स्वइ, गुलिं गथे म्ये हाली, गथे सनी, थःथःगु पहः दयाच्वनी। थथे भृगुराम नं दबुलिइ दं वइबलय् थःगु हे पहः कथं उपस्थित जुइ। ल्यासे ल्याय्म्ह म्ये हालीबलय् वया कथं ल्हाः भाय्, म्वः भाय्, मिखा भाय्, ख्वाः भाय् याइ धाःसा राजनैतिक व जागरण म्ये हालीबलय् धाःसा व हे कथं हाली। वय्कलं यः जितः जिगु देश यः, तर जि मखं जिगु देश ग्व धकाः म्ये हालीबलय् वय्कलं याइगु अभिनय आः तक नं मिखाय् ल्वःनि। वय्कलं थःम्हं फिनातःगु लंया नुगः फाया झ्यारझिर खुइ थें यानाः निपा ल्हाः नं आकाशय् ब्वय्कीगु खँ लुमंसे वः। आः न्यनादिसँ वया म्ये, म्ये हालातःम्ह वय्कः हे जुल भृगुराम, लय् मदये धुंकूम्ह द्वारिकालाल जोशी, च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, यः जितः जिगु देश यः। यः जितः नं देश यः, तर जि मखं जिगु देश ग्व। यः जितः नं देश यः, तर जि मखं जिगु देश ग्व। गन निभाः फय् लः तकं, उति ग्यंक सकस्यां काये मदु। गुलिसितं ला न्ह्यः छकः जक दिकेत हे नं बाय् मदु। फुक्क दइ नं जिमित छुं मदु, गुलि विचित्रगु देश थ्व। अय् थ्व जिगु नं देश खःसा, ग्व जितः जिगु अंश ग्व, अंश ग्व, जिगु अंश ग्व। यः जितः नं देशया, तर जिं मखं जिगु देश ग्व। सर्पया चमे थें विषाक्तगु फैनया म्वायेमा गन। गन मिथें छ्वइच्वंगु सासः ल्हायेगु हे जिमि जीवन। अय् थ्व ला जिगु म्वायेगु हे अधिकार ला काकागु खः। जिं उकिं विद्रोह याये थुगु फुस्लु जीवन म्वाये मयः, म्वाये मयः। फुस्लु जीवन म्वाये मयः। म्वाये मयः, जिमि म्वाये मयः, थुगु हीन जीवन म्वाये मयः। दकलय् न्हिले मास्ति वःगु मरण खः, थुगु काये मयः। जिमिगु जीवन धायेगु थौंतले पीरया जक भार खः। ल्वाये व फुसां पीर मखु ला, दइगु ला संसार खः। संसार खः, दइगु ला संसार खः। यो जितः नं देश यो, तर जिं मखं जिगु देश ग्व। यो जितः नं देश यो, तर जिं मखं जिगु देश ग्व। अय् छिपिं जिमि सर्वहारातय्गु हिं म्वःल्हुइ दुपिं। छिमि सलय् तुं सहना छाय् देशया म्ये हाले जिं। छिमिगु आगं प्वलेगु हे जिमि देशया गुणगान खः। छिमित स्यंकेगु जिमिगु निंतिं देशया निर्वाण खः। निर्वाण खः। देशया निर्वाण खः। थ्व म्ये धुंकाः लोक गायक भृगुराम श्रेष्ठं हालातःगु म्ये मुंकाः नेवाः म्ये सफुतिइ वय्कलं च्वयातःगु छत्वाःचा भूमिका दु, गुगु थथे दु। जगतय् मांया गुण अति भारी। जिगु जीवनय् न्हापांगु म्ये, गुरु झिदँया क्यातुगु बैसंनिसें नेपाल भाषाया सांस्कृतिक सिपाइँ जुयाः थौंतले यानागु सेवाया फल जिप्रति जनताया माया खः। जितः गर्व दु, जि गुँपुन्हिया प्याखं म्वः खः, जितः जनतायाथाय् थ्यंका ब्यूगु नं थुकिं हे खः। धात्थें ला थौंतले म्वानाच्वनागु अझ नं म्वाये मास्ति वयाच्वंगु कारण जनता हे खः। सरकारी सम्मान मदुसां जिं थुकथं हे जनताया नुगलय् म्वानाच्वने फयेमा, थुलि हे खः जिगु धायेगु। म्ये ला यक्व हे हाले धुन जुइ, तर न्ह्याक्व हाले धुंसां जनतां नाला मकाःसा व छतिं मखु। दँया ल्याखं दँदँ सेवा याये धुंसां जनताया ल्याखय् जि गुलि खः, वास्तवय् जिगु अस्तित्व नं उलि हे खः। दुर्गालाल म्ये च्वइम्ह, दर्शनदास लय् तइम्ह, अले भृगुराम म्ये हालीम्ह। थुपिं स्वम्ह चूलाय्‌वं उघ्रिं हे मनया भावना सजीव जुयाः दं वइ म्येया रूपय्। तर थौं दर्शन दास मन्त, थुमिगु व न्ह्याइपुसे च्वंगु संसार नं तन। पासापिनि दथुइ थुकथं चर्चा जूसां दुर्गालाल व जि व जानाः थ्व खँयात मखु साबित याये कुतः यानाच्वना। छन्हु ला सकलें सी मानि, अथेसां सासः ल्हानाः च्वतले म्वाये हे माल, म्ये हाले हे माल। थ्व जुल मदयावंम्ह भृगुराम श्रेष्ठं नेपाल सम्बत 1098 सालय् च्वयातःगु सफूया भूमिका। आः किरण खड्गीजुया श्रद्धाञ्जली धुंकाः वय्‌कःया इनापय् च्वने म्ये छपु न्यनादिसँ। राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का, रचना दुर्गालाल श्रेष्ठ, लय् मरुम्ह कान्छाबुद्ध बज्राचार्य, सः भृगुराम श्रेष्ठ। राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का, राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का। छटपट जुइ मते बिन्ति मनू, राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का। भय व अशान्ति लित मतुलिका, भय व अशान्ति लित मतुलिका। भः भः न्हुइ मते भाःपिया मनू, राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का। राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का। सुख थें च्वंसां दुःख हे जक ना, सुख थें च्वंसां दुःख हे जक ना। माया ममता त्वःति मनू, माया ममता त्वःति मनू। च्वंतले निन्हुसा बुद्ध लुमंक, च्वंतले निन्हुसा बुद्ध लुमंक। शान्ति सुखं च्वने सय्‌कि मनू, शान्ति सुखं च्वने सय्‌कि मनू। राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का, राग म्ये नुगलय् गुनगुन न्वय्‌का। रथया ल्यूल्यू घःचा वइथें, रथया ल्यूल्यू घःचा वइथें, जन्म लिसें वइ मरु। मरण मनू जन्मलिसें वइ, मरण मनू मृत्यु मयःसा छन्हु ला सकले, मृत्यु मयःसा छन्हु ला सकले वनेमाः वइथाय् शरण मनू, वनेमाः वइथाय् शरण मनू। राग मिनुगलय् गुन्हु का, राग मिनुगलय् गुन्हु का। छटपट जुइ मते बिन्ति मनू। न्यनाच्वनादिल 141गू नेवाः म्ये झ्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। मेगु सञ्चरबार 142गू नेवाः म्ये झ्वः ज्वनाः नापलाः वये। उबलय् तक लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्। लिपा हानं नापलाये।